भांटा पताल ला टोर डारेंव गा। बजार जाहूं बेचे ला, अइसे कहत रहेंव। त बजार के जाके मुंधियार हो जाही, तइसे लागत हे। ये भइया, अरे, देख ना भइया, अब्बड़ अकन भांटा अउ पताल ला टोर डारेंव गा। हाँ। अउ घर म कोई दूसरे काम होगे तब बेचे ल नइ गे हंव। अच्छा। मान लो जाए गाँव गाँव म बेचे ल जाहूं त बेचाही धन नहीं गा? या। आई? कहाँ के आदमी मन जाथे तेमा हो? अच्छा। कोई गाँव के तो आदमी मन जाथे। आई? ले भइया, गाँव गाँव म बेचे ल जाहूं ना, अरे, त जल्दी बेचा दे। सब्जी सब कोई जरूरत। मान लो जाए, 20 रुपये किलो चलत हे, त मैं 10 रुपये म दे दहां। हे नहीं गा? ओइसने में तो नइ लेवइया ह लेगही। नइ लेवइया ले जाही गा। हाँ। ताजा हे भइया, ईमान से नइ ठगत हंव गा। चल जात हंव बेचे ला। ले दीदी मन, ईमान से सस्ता लगा दहां, टोरे हंव बिहना कर हो। ताजा ताजा हे सब्जी ह, लाल भाजी घलो हे गा। ये भांटा मिर्चा अउ धनिया पताल ले गा, का लेबे कुंदरू करेला हे। भांटा मिर्चा अउ धनिया पताल ले गा, का लेबे कुंदरू करेला हे। कइसे कइसे एकर मन के भाव हे मरारी, साग भाजी तोरे आनी बानी हे। कइसे कइसे एकर मन के भाव हे मरारी, साग भाजी तोरे आनी बानी हे। भांटा मिर्चा अउ धनिया पताल ले गा, का लेबे कुंदरू करेला हे। भांटा मिर्चा अउ धनिया पताल ले गा, का लेबे कुंदरू करेला हे। पताल ताजा हे, भांटा ताजा हे, धनिया ताजा हे। भांटा रमकेलिया लगाहूं 125 रुपया, आठ आना पउवा ये परही। फूलगोभी बग्गी नवल गोभी गोल, कतका म देबे रोहन बाबू। तैं मलवन म मांगथस गा, मलवन म मैं नइ देवंव, तोला लेना हे त किलो तराजू म तौल के ले ले। त का बने? आई? मलवन म नइ देवंव मैं ह गा। सब्जी कमाए म अब्बड़ मेहनत लागथे। का होगे बैंक म ले आज? सब्जी कमाए म अब्बड़ मेहनत लागथे, तोला लेना हे त किलो तराजू म तौल के ले ले न गा। त का कमाए म मेहनत नइ लागे तेमा? पैसा कमाए म मेहनत नइ हे का? तभो ले सब्जी कमाए म ना बिकट मेहनत लागथे। अरे पगली, सब्बे म मेहनत लगथे वो। तोला लेना हे धन नहीं, तेला बता गा। तोला देना हे या नहीं देना हे, तेला तैं बता। सब्जी कमाए म पानी पलोए लागथे, खातू कचरा डारे लागथे, वहाँ बंद कचरा निकाले लागथे। ना दीदी, ठीक कहत हंव ना वो? अब्बड़ मेहनत लागथे, ओकरे पाए के तोला मैं सस्ता लगा दे हंव। हाँ, त वही दू पैसा कमाबो कहिके तो आज 14-15 रात होगे हमन ला भी वो। अच्छा, लोग लइका छोड़ के, हाँ, रात भर खटत हन वही पैसा बर। तैं नहीं लेबे त एक ले सेक मोर ग्राहक बइठे, देख ले दे। त तैं हर काबर जोजी आत हस, दे डार ना तोर ग्राहक मन ला। मैं रोजे आत हंव बेचे लगा, मोर एक ले सेक ग्राहक हे इहाँ। हाँ, त जा वही तरफ दे दे जा। तैं लेवइया नो हस गा। तैं देवइया नो हस ओ। तोला सस्ता लगा दे हंव गा। काय सस्ता लगात हस, 12 ठन गोठियात हस तैं ह। ये अच्छा, भांटा रमकेलिया लगाहूं 125 रुपया, आठ आना पउवा ये परही रुपया। कइसे गा? तैं मोर सब्जी देखे नइ हस, अइलहा हे मुनगा कहिथे। अई, अब करवा करेला हे तोर का? करेला कइसे मीठ मीठ लागही हो, करू नइ लागही त? ये कइसे आदमी हो? अई? पिछले बार दे रहे तेर जम्मो हर कड़ा दे रहिस। पिछले बार की बात ला छोड़ ना गा, अजी तो मैं ताजा टोर के लाने हंव, कहत हंव ना। अभी के हे? नहीं, हाँ, अभी ताजा हे गो। ताजा हे? हाँ। तो दे देना मलवन में। मलवन में नहीं देंव, तो लेना हे किलो तराजू। अरे देना हे तोला तो मलवन में दे दे। नहीं लेवाल में हंस गा। नहीं दे तो जा सिंगनपुर डहर। अच्छा, सिंगनपुर डहर जाय ल नहीं लागे, इहें बेचा जाही। ये भांटा मिर्चा अउ धनिया पताल ले ले गा। भांटा मिर्चा अउ धनिया पताल ले ले गा। काले कुंदरू करेला हे। काय गा? बाजार जाबो गा। बाजार? हाँ। बाजार में नहीं जांव भैया। चल जाबो। बनथी त आते हैं, बादल ला लेके जाथे का जी? का बा? है? या ओकर गांव ग्राम में हो देखे हे सब दहन ला। आय? ओकर गांव ग्राम में कहत हंव जी। हाँ, तो चल जाओ। मैं नहीं जांव भैया। अब बजरहा म किने? बजरहा म चल दे हे गा। कतका बेर के गा? आधा घंटा हो गे। आधा घंटा? हो। अरे भैया, ओए। तोला मैं हरिया पूछथंव भाई। हाँ। अब तैं बीड़ी ल पियत हस, बढ़िया करत हस जी। हाँ। अब मुंह के अंदर काबर खुसार देत हस? ओकर जगह में हे। अब मुंह भीतर जगह हे जी। हाँ। तोर जीभ तो जर जाही गा। वो का बताही गा? अच्छा। त तैं नहीं जान। मैं नहीं जांव भैया। अब देख, बाजार काबर जाना हे, जानत हस? काबर जात हस? अरे भैया, बिहनिया ले कमाए बर जाबे, अउ घर में कमा के आबे, अउ घर बाई ह चटनी मढ़ा दिही खाए बर, त चटनी में खाबे। त चटनी में कइसे खाबे गा? चटनी में खाबे। त तैं हर काबर मोला बे कहिके दबात हस जी? ये खाबे का कथंव गा? अउ चटनी में कइसे खाबे भाई? खाबे? वाह। खाबे का कहत हंव? अउ चटनी में कइसे खाबे भैया? हाँ वो, मैं 12 बजे कमा के आए हों, तैं मोला चटनी में देथस खाए बर, खाना खवाही का कहे? बढ़िया कहे। हाँ, तो घर में लान के राख दे, घर में मढ़ा दे, तो रांध रांध के दा। तोर ऊपर भड़क गे। मोर ऊपर भड़क गे। अच्छा। त मोला रिस नहीं लागिस। रिस नहीं लागिस? रिस लागिस, रिस लागिस। अच्छा, अच्छा। जात हों, 15 दिन के खर्चा इकट्ठा लाने हों। 15 दिन के खर्चा? 15 दिन के खर्चा लान के राख दे हों, रांध रांध के देत रही। अरे भैया, तैं हर कहीं साग सब्जी लाबे तो एक हफ्ता भी नहीं जाए। एक हफ्ता नहीं जाए? तो काय सब्जी लानबे त 15 दिन जाही गा? त 15 दिन कहाँ जाही गा? ओहर जाही का? काहर? भांटा हर। हाँ, सुखड़ी सुखड़ा करके। हाँ, वही ले सोच के जात हूँ। खोइला खोइली कर देबे त चली दी। हाँ, तो मैं चलते ही चलत। मैं नहीं जाऊँ भैया। ले भाई, मैं चलत हूँ, हैं? हाँ। चल। ये हाय रे, हाय रे अमा डारे मरे। हाय रे, हाय रे अमा डारे मरे। कोई बोलत हे गा अमा डारे मरे। कोई बोलत हे गा अमा डारे मरे। अरे, हरे फुलवारी मरे। हरे, हरे फुलवारी मरे। कोई बोलत हे रे फुलवारी मरे। कोई बोलत हे फुलवारी मरे। ए भाई, अउ कोनो मरारी ला के बेच के चल दिस का कहिथंव? ले न गा, ईमान से सस्ता लगा दे, हाँ। ले भांटा ले, पताल ले, गोभी ले, बंधी ले, धनिया ले, ईमान से सस्ता तो लगा दूं कहिथंव गा। ले ना, ईमान से एको किलो बोहनी नहीं होवत हे। ले दीदी मन, ईमान से उही मरारी त कइसे नहीं चिन्हत हव? ले भांटा ले, पताल ले, गोभी ले, बंधी ले। इला कथे गा, जेला भगवान तेला छप्पर फार के देथे, है ना? हैं? मैं 3 किलोमीटर थके बर काबर जांव? मोला लेना हे भांटा। अउ एकरे भांटा ला नहीं लिहूं। ले भांटा ले, पताल ले, गोभी ले, बंधी ले, ले ना गा, ईमान से कम से कम एक आध किलो बोहनी त करावा। ए! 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 कइसे दबात हस? कइसे दबात हों? हाँ? मसक के दबात हों। कइसे गोठियात हस गा? ए, सरफासी गोठियात हे बे। का कहत हस? का करत हस? का करत हंव? हाँ? कनवा से का करे? देखत, भांटा बेचे ल जात हंव, भांटा। भांटा बेचे बर? हाँ। अउ मैं कहाँ जात हंव जानत हस? तैं कहाँ जात हस त मैं कइसे जानहूँ? भांटा ले बर। अई, भांटा ले ल जात हस? हाँ, तैं जात हस बेचे बर, मैं जात हंव ले बर। हाँ। तोर भांटा ल मोला दे, तोर भांटा बेचा जाही, महूँ भांटा पा जाहाँ, तहूँ घर जाबे, महूँ घर जाहाँ, दे। कस गा? कस गा, मैं पाना धरे हों गा। वइसना नइ कहत हंव। हाँ? तैं 1 किलो लेबे, धन 2 किलो लेबे। हाँ। तैं जगह कइसे जात हस? चलो बाजार में। ए, त तैं के किलो धरे हस? नहीं, 15-20 किलो धरे हंव। 15-20 किलो? हाँ। ए, कम होगे। कम होगे? मैं अउ जादा लिहूँ कहत रहेंव। अई, अउ जादा ले रहिते? हाँ। तब बोले कतका कन ले रहिते? 7.5 किलो। ये बता। रातो का 7.5 किलो जादा हे, धन 15 किलो जादा हे। अब बता ना भाई। सही लेबे गा? हाँ, लेहूँ वो। ईमान से सरी रेंग रेंग के गोड़ हाथ पिरा गे, आई, एको किलो बोहनी नइ होय। हाँ। ये लिहा कहाथे ला दे देथंव। लेबे ना? हाँ। हाँ, देती बढ़ा। हाँ। ले उतार। उतार? हाँ। कोन उतारही? तैं उतार ना। तैं उतार। मोला उतार कथे, मैं उतारथंव। दे मोला, मैं उतारथंव गा। तैं चघाय तैं उतार। ए, हैं? तोर दिमाग खराब हे? हैं? काला उतार समझत हस? काला उतारे बर हे? ए मुड़ी में भांटा बोहे नइ देखत हस धमेला ला? ओ भांटा ला उतारे बर हे? त तैं काय समझत हस? ए, मैं ओ कछु ला उतारे बर हे कहत रहेंव। भांटा ला उतारे बर हे। कति ला धरंव? कइसे दिमाग खराब हे? अब बताबे ता। नहीं गा, अतका बड़ धमेला के मुहड़ा नइ दिखत हे। ई धमेला के मुहड़ा ला? हाँ। हाँ। धीर लगा के उतार। हाँ। उतार मोर हाथ। तोर हाथ ला घुचा ना। धराही तेन मैं का करिहूँ? धीर लगा के उतारबे। हाँ, हाँ, ले। अब्बड़। अब बने तो अलग का वो? बने छे, बने छे। तैं आदमी ला मारबे? रातो का? फक ले छोड़ देथस। रातो तोर मुड़ ल मोर मुड़ म कइसे लड़ई करवा देथस? लड़ई होगे? हाँ? लड़ई थोड़े होथे पगली। कइसे? मिलन होथे, मिलन। ये दादा, कइसे गोठियाथस? ईमान से कोई भी आदमी पूछे लगा। हाँ, एक बार जे मोर सब्जी ले, एक बार, दो बार, तीन बार, चार बार, मैं रोजे आथंव, मैं चल बिहान भगवान को। कोई भी आदमी तो पूछ ले, एक घांव, दो घांव, तीन घांव, चार घांव, पाँच घांव। ले, गोठिया, हाँ। तोला बतावत हंव, हाँ, जे मोर सब्जी ले एक बार नहीं, दो बार, तीन बार, चार बार, पाँच बार, छह बार, सात बार, 1 किलो के जगह में 2 किलो। अइसने कोनो बेचथे गा? हैं? कोनो मरानी हर, कोनो कोचनी हर, कुछु जगह कुछु ल बेचे बर जाथे, सुग्घर सामान ल मढ़ा देथे अउ चुपचाप बइठे रथे। इहाँ सामान ल मढ़ा, निचका भटाय, गोल को भटाय, एक खा के तीन खा लेथे, चार खा लेथे, पाँच खा लेथे, कराथे। अई, मिही भुला गे रहेंव का गा? का? अइसे बइठे रहिथे कहिथस? हाँ? ये तो अइसे बइठे रहिथे। हाँ, देख, अभी कइसे सूट करे हे। अभी फबिस हे गा? हाँ, वइसने बइठे रथे, तहाँ लेवाल में आके निहर निहर के देखत रथे। तो निहर निहर के देखबे धन लेबे? लेहूँ तो कहत हँव। लेबे ना? हाँ। हाँ, तो जल्दी कर ले, चल। ले उघार। ये दादा मैं, कइसे तोर दिमाग खराब हे? हैं? काला उघार कहत हस? यार पगली होगे का गा? हाँ, वो कोनो आदमी कुछु चीज लेगे, बिना देखे लेगे का? एक घट घट ले तोबे कढ़ाए कोतराए कइसे बिना देखे लेबे? ले उघार के ले दे, कइसे उघारी हो कथे? अई, भांटा ला कइसे गा? हाँ ना, कछु ला उघारे बर हे। अई, भांटा ला एकदम ताजा हे गा, महीना घंटों ले। अरे, 15 दिन रोकना हे मोला। छू के देख ले। नितका हे? हाँ, नितका हे गा। हाँ, नितका कथे, सब भांटा पोलपोलो होगे। ये दादा, कइसे बोलत हस? हाँ, सब भांटा पोलपोलो होगे। देख गा, हाँ। मैं पहिली टोरे हंव। हाँ। पहिली कहाँ आए हंव? कहाँ? सिंघनपुर। सिंघनपुर। सिंघनपुर ले बोहार पार। बोहार पार। बोहार पार ले इहें आए हंव। ले तीन जगह घुमाए हस। हाँ। वो सब भांटा पोलपोलो होगे। वो कइसे? वो कइसे? वो गाँव जात हस, वो गाँव जात हस, उहाँ मसक देखत, उहाँ मसक। ये दादा। मसक मसक के पोलपोलो सारे। तोला लेना हे धन नहीं गा? लेना हे। लेना हे ना? हाँ। जल्दी कर ले, नाटक मत गोठिया। तो कइसे देबे? ले किलो तराजू भुला गे हंव आज गा। हाँ, तो कइसे देबे? ले मलवन म दहन ले ले। मलवन में? हाँ। हाँ, बता, सबो भांटा ला कतक में देबे? सबो ला? सबो भांटा ला। सबो ला? सब ला। महू ला कइसे लागा? तते भांटा यार। ये ला का तोला? ले। हाँ, सब भांटा ला कतक में देबे? सब। सब ला? सब ला। ये दे तो तोर अंगरी हम मोल लेना का। ई ला का थबो? ले 1000 म दहा। कतक? 1000। तोला 1500 दिहों। हाँ, बन जाही, बन जाही। हाँ, बन जाही, बन जाही। 15 किलो भांटा लिया, 1000 कहाथे। त लेन का होगे? मैं बोले हंव त ते कते तोला एक बात कहूँ? बता। 500 दिहों, 500। 500 में नहीं बनेगा। तो कतका में बनही? ले 1000 बोले हंव त का होगे? 200 छोड़त हंव, 800 ले, हाँ। तोला एक बात कहूँ? 500 के हे तो काहे 200 छोड़, 300 दिहों। ये दादा, ये भाई, रातों रात ते चढ़त हस धन उतरत हस। तो जादा चढ़े ले गिर के नहीं मरों। वाजिब रेट कहिबे त 700 लगही, चल। 700? हाँ। ले 50 कम कर, चल। नहीं गा। अरे 50 कम कर। तोर चीज तो हे। ये देख ताजा हे। हाँ, दे, दे, ये दे। ये ओला दे ना वो, मैं वो सब फला। हाँ, देख, अब तोर भांटा बेचा गे नहीं? बेचा घलिस गा। अब ते 2 किलोमीटर थके जाए नहीं त ते। सरी थक गे रहेंव गा, रेंग रेंग के। अब तहूँ घर जा, महूँ घर जा। हाँ, बन जाए। हाँ, जा भाग। नहीं गा, भांटा तो पाक गे ना, हमला का करना हे साले ला। ये दा, ये पैसा गा। हाँ? पैसा कतका बेर देबे? पैसा? हाँ? ए, तोला पैसा नहीं दे। अई, कतका बेर मोला पैसा देहस गा? ओह, इसने मार नहीं खाए रे। नहीं मार खाथे कइसे? अब धंधा वाले हे, पैसा नहीं देबे तो बनही का? अब इन्हें पैसा देना पड़ी भाई। हैं? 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 ए भाई, ए! ओ, ओ! ते पैसा पकड़े धन नहीं धन, खदरी धरे, ऐसे, ऐसे खजवा। अरे, पैसा पकड़े हंव, वो चिल्हर खोजत हंव, चिल्हर। आई, चिल्हर खोजत हंव, दे देबे चिल्हर। मैं कहाँ तोर जगह बोहनी करे हंव, कहाँ चिल्हर पाहूँ? हाँ, चिल्हर खोजत हंव। कतेक के चिल्हर खोजत हस? 1000 के। 1000 के? हाँ। 1000 के नोट तो मैं नहीं देखे हंव गा। नहीं देखे? हाँ, हाँ। दुकान जाबे? हाँ, दुकान में देखहूँ। हाँ, चल, वो दुकान में चिल्हर करा के दूँ जा। कोन मेर जाबो? दुकान में। दुकान? हाँ। ये कोन मेर हे गा? अगल बगल। चल। आई किराना स्टोर के। हाँ, किराना स्टोर में दूँ, चल। चल, चल। ये सस्ती मा बेचे वो। ये बस्ती मा बेचे ना, ये बस्ती मा बेचे वो, बस्ती मा बेचे ना। सरी, सरी रेंग रेंग के गोड़ हाथ पिराय, अइसे कहिके मैं तोला सस्ता म दे देंव। हाँ। त दुनिया भर चिचियावत काबर हवस? वो चिचियात नहीं, वो सस्ता म का हो गे, खुश लागत। अच्छा। हाँ, खुश लागत तो बोलत हंव। त मन के बात ल मन में रख ना। त मन के बात ल मन में रखबे त पेट ह नहीं पिराय। अउ ग्राहक मन मांगही सस्ता म त कइसे करहूँ? मांगही त दे देबे। हाँ, कइसे उसने दहा? ये सस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। ये बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। बेचे वो भांटा गोल गोल। सस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। मस्ती मा बेचे, ए बस्ती मा बेचे, घुमा घुमा के बेचे, मुहटा मुहटा में बेचे, कैसे आदमी हो? ए गली मा बेचे वो भांटा गोल। बेचे वो भांटा गोल गोल, गली मा बेचे वो भांटा गोल गोल। ए कनिहा मा करधन पहिरे जइसे लहसथे आमा के डार। मुड़े मा टुकना बोहके भांटा ले लो कहिके गली में दे पारे वो गोहार। तोर दिमाग खराब हे? अबे! मुड़ मा टुकना बोह के भांटा ले ले, पताल ले ले, अइसे के गोहार नहीं बार, हाँ? त कोन आदमी जानही मरारी सब्जी बेचे ला आही कहिके? गोहार नहीं बार था। कइसे कहत हंव? कइसे कहत? भांटा ले लो वो, भांटा ले लो गा, नहीं कहत हस। त नहीं कही हे त कोन आदमी जानही? त वो तो कहत हंव। काबर बिजरावत हस त? आना भांटा वाली कहिके कतको बलाथे, टुकना ला उतार कहिके तोर संग गोठियाथे। वाली कहिके कतको बलाथे, टुकना ला उतार कहिके तोर संग गोठियाथे। निकट घुर घुर के, घुर घुर के देखे अउ पूछे काहे मुंह। सस्ती मा ए, मस्ती मा बेचे। बेचे वो पैसा दे, मैं घर जाऊंगा। ए, घुमा के बेचे। पैसा देते हैं। भला, भला के बेचे। गली बेच होगा। गोलकी, गोलकी में बेचे। ये गली मा बेचे वो भांटा गोल। गली मा बेचे वो भांटा गोल गोल। गली मा बेचे वो भांटा गोल गोल। सड़हा कोचरा ला भीतर म राखे, सुघर ला ऊपर में मढ़ाय। लेवइया मन ला बला के गोरी, ते काबर ओकर संग मुस्काय। कइसे तोर दिमाग खराब हे? कोई भी आदमी ला अइसे बला के, घों घों ल कर रही हे मुहूँ ला, एकर मुहूँ कान के ठीक नहीं, नहीं कहा हे। हाँ, तो उचकाना कर नहीं। कैसे कहा था? इतना भाटा ले लेना, गोल गोल भाटा ले लेना, बढ़िया भाटा है भैया। मुस्का मुस्का के बेचा। तो नहीं बेच त कोन आदमी ह लिही गा? कतको चौकरा रहिथे जमो ला बलाथस वो, कोनो ला नितका, कोनो ला कड़हा ला धरा। पैसा के, कोनो पैसा के मांग देथे हो। बेचारे। ए मस्ती मा बेचे, ए घुमा के बेचे, बला के बेचे। दे ना मोर पैसा ल, मैं जाहूँ अब। पिंजरा पिंजरा के बेचे। गली में होगा। ए गली मा बेचे वो भाटा। गली मा बेचे वो भाटा गोल गोल। गली मा बेचे वो भाटा गोल गोल। आएगा। दे मोर पैसा ला, मैं घर जाऊंगा, अब्बड़ बेरा होगे, मोर गाड़ी देवत हे। वाह, चिल्हर नहीं हे कहाथे। चिल्हर नहीं हे कहे? हाँ। आई। त या तो, ते कहाँ रहथस? मैं हाँ? हाँ। मैं रहे बा वहाँ बार राज रहिथँव गा। बार राज? हाँ। हे दादा, तो बार राज में भाटा नहीं बेचाय? ये दादा। अतकी धुरिया ते भाटा बेचे बर आए हस? नहीं गा, तो मैं ससुराल खटे ले आए हँव। खटे बर आए हस? हाँ। कहाँ? ये भंवरपुर। तो वो बारन खटत नहीं बनी? ये कैसे आदमी हो ये दादा? तो जेकर धुरिया खटे बर आए हस? जेकर किस्मत जिहाँ रही, तिहाँ खटही गा। ओ, किस्मत अनुसार। हाँ, रात होगा। हाँ। ते कोन गाँव रहिथस? ए, मोर गाँव नहीं देखा? नहीं जानत हँव। जेवरा, जेवरा। कहाँ रहिथस? जेवरा। ये दाई। हाँ, मैं तोर दाई हँव। मोला दाई कहा? जेवरा त मैं जाथँव गा। हमर गाँव जाथस? हाँ, तुँहर गाँव बहुत बड़े कदम के पेड़ हवे। हाँ। हाँ, मोर भैया भौजी मन रथे उहाँ तो गा। हमर इहाँ में? हाँ, तुँहर गाँव में रहिथे, मैं तो जाथँव गा। ओ, ते जाथस? हाँ, रातू गा। हाँ। मैं तो तुँहर गाँव गे रहेंव त तोला कैसे नहीं भेटेंव? मैं अंदर में रथँव ना। अंदर में? ये कति अंदर गा? ए, घर अंदर। घर अंदर में नहीं था। त कैसे कहाथस? हैं? कैसे? चल, हमर गाँव से चल देबे, चल। उसोल जाबे कहिथस? घर में पैसा ले, चल, चल। चल, चल, चल। ए टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव। सही है। ए टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव। तोरे के पाछू में घूमत रे, आबे रानी कदम छाँव। तोरे के पाछू में घूमत रे, आबे रानी कदम छाँव। टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, मैं हूँ दीवानी रईपुर वाली। टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, मैं हूँ दीवानी रईपुर वाली। आहूँ राजा तोर से मिले बर गा, रस्ता देख रहिबे संगवारी। आहूँ राजा तोर से मिले बर गा, रस्ता देखत रहिबे संगवारी। हवे मंगल के बाजार हे ना? जेवरा मोरे गाँव हवे, आबे रानी तीन बजिया मा वो, नदिया तीर कछार हवे। 3 बजिया मा गा, नदिया तीर कछार हवे। करके बाजार के वो, जेवरा मोरे गाँव हवे। सही ना? करके बाजार के वो, जेवरा मोरे गाँव हवे। आबे रानी 3 बजिया मा वो, नदिया तीर कछार हवे। आहूँ राजा 3 बजिया मा गा, नदिया तीर कछार हवे। टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव। आहूँ गा। टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव। के पाछू में घूमत रहे, आबे रानी मोरे गाँव। आहूँ राजा तोर से मिले बर गा, रस्ता देखत रहिबे संगवारी। पाछू म घूमत रे, तोरे पाछू म घूमत रे, तोरे पाछू।